देखो संगवारी हो, ये हमर मन के परंपरा ल कायम रखे। पहले इसने वाला रंगोली बना के, कतना से कतना भाभी? गिनती वाला? 15 से 8 वाला। 8 से 15। छत्तीसगढ़ के परंपरा ल कायम रखत हे, देखो। सुंदर दिखत हे। सुआ बने, सुआ। है ना? देखो कैसे इंतजार करत हे मोर। आ रही हूँ बेटा, आ रही हूँ। देख, तबीयत थोड़ा बहुत ठीक हो गई, ऐसे लगत हे, है ना पेस्टी? अरे अरे, खुश रहो बेटा, खुश रहो, सदा सुहागन रहो, जीते रहो। हो गया मेरा पानी डालना। और पैर छुओ, पैर छुओ, खुश रहो, खुश रहो बेटा, खुश रहो। जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत है भुइया सीजी ब्लॉग में। और अभी शाम के समय हो गए 5:30, मैं अभी सो के उठे हूँ और जात हूँ मैं अपन पौधा मन में पानी डालहूँ। तो चलो आप मन ला दिखाहूँ। और देखो मोर कुकुर बेचारा के तबीयत खराब हो गए है, एकदम सुस्त हो गए है, है ना पेस्टी? है ना बाबू? ठीक लगा बाबू को? ठीक लगा बाबू को? थोड़ा सा ठीक लगा ना? चलो बेटा, पानी डाल ले। तो संगवारी हो, मोर बेटी के, सॉरी, मोर कुकुर के जो शरीर में ना कीड़ा होत रहिस हे, किन्नी, ओकरे दवाई लगा रहे हैं, तो ओला एकदम चक्कर आत रहिस, सुस्त पड़े रहिस। जाएगी बेटा? देख। तो संगवारी हो, मैं ये बोलत रहे हूँ कि ठंडी के मौसम आत हे और शाम एकदम जल्दी हो जाथे। देखो आप मन ला, और आज मैं अभी आप मन ला दिखाने वाला हूँ, मैं अपन पौधा में पानी डालहूँ। दोपहर में गे रहे हूँ, नल बंद हो गए रहिस, त आधा में डलाए रहिस, आधा में नहीं डलाए रहिस हे। अब आप मन ला एक चीज दिखात हूँ, देखो, देखो कितना सुंदर है। ये देखो। त संगवारी हो, मोर पेड़ पौधा इतना ज़्यादा पसंद है ना, मैं बता नहीं सकूँ, बहुत अच्छा लगथे। मोर छत में बहुत सारा गमला है, लेकिन मैं जतन पानी नहीं कर पाता हूँ अच्छा से। देखो, और धूल इतना ज़्यादा है ना, वो देखो संगवारी, नेशनल हाईवे। इतना ज़्यादा धूल आथे ना, मैं तो वीडियो भी बना हूँ, आप मन देखे हो त साफ सफाई कोई मतलब नहीं है। तो चलो मैं डाल लेता हूँ पौधा में पानी। और मैं ये बोलत रहूँ संगवारी हो कि कहीं जाबे तो का लिखा रहिथे, पेड़ पौधा मन ला हाथ नहीं लगाना है, छूना मना है इसे, क्योंकि अब मैं सीधा चोरा के ला लेता हूँ। बीजा सुखाए रहिथे ना, पेड़ उड़ के, फूल उड़ के जो अच्छा लगथे ना, तब मैं बीजा तोड़ लेता हूँ ओकर सूखा वाला। बोली इतना ज़्यादा अच्छा लगथे। और चलो पानी डाल लेथन फिर। देखो हमर पानी टंकी कितना धुर्रा धुर्रा हो। देखो, कब कंप्लीट होही पता नहीं। तो संगवारी पानी डाल लेथन, ओकर बाद मिलबो। और मैं थोड़ा सा दिखाऊँ अपन ऊपर वाला छत ला कि कितना ज़्यादा गंदा है। देखो संगवारी हो, मोर कुकुर, मैं ऊपर पानी डाले बर आहा तो ओ मेर खड़े हो देखत हे। मोर पानी डालत ले उही जगह बैठे रही। पेस्टी बाबू, आ रही हूँ, हो गया मेरा। चंदा मामा, कितना सुंदर दिखा चंदा मामा। और देखो चमगेदरी। ये हरे नेशनल हाईवे। वो तरफ देखो संगवारी, यहाँ से स्टार्ट है ब्रिज के काम। यहाँ डस्ट इतना ज़्यादा है ना कि पूछो मत। देखो कैसे इंतजार करत हे मोर। आ रही हूँ बेटा, आ रही हूँ। देख, तबीयत थोड़ा बहुत ठीक हो गया, ऐसे लगत हे, है ना पेस्टी? अरे अरे, खुश रहो बेटा, खुश रहो, सदा सुहागन रहो, जीते रहो। हो गया मेरा पानी डालना। और पैर छुओ, पैर छुओ, खुश रहो, खुश रहो बेटा, खुश रहो। सच्चा वफादार कुकुर माकर, कुकुर माकर, कुकुर माकर। कहूँ लाबे ना संगवारी, सबसे ज्यादा खुश मोर कुकुर होथे, है ना? एकदम दौड़ के आ जाथे, चाटत रहिथे तेन हाथ गोड़ मन ला। ये देखो, एकर नाम है पेस्टी, है ना बेटा? तोर नाम है पेस्टी। चलो जाओ। आप मन ला कौन कौन ला पसंद है संगवारी हो कुकुर माकर, बताहू। मोला तो बहुत ज्यादा पसंद है, मोर बेटी ल भी बहुत ज्यादा पसंद है। देखो देखो कितना सुंदर दिखत है आज। त संगवारी हो, जात हव, कंघी उंघी करथव, ओकर बाद में मिलबो हमन हा। ये देखो एकर नाटक चलत हे अभी। कुकु कुकु, छोड़ो बेटा, छोड़ो बेटा। चल नहवाहूँ, ऐसे बोलथव ना, अब्बड़ भागथे, जान डरथे, नहवाही सब। बाथरूम अंदर बंद करके नहवाथव संगवारी हो, कोई दिन दिखाहूँ आप मन ला कि मैं कैसे नहलाथव करके। है ना बेटा, है ना बेटा, दही भात खाथे, हाँ, दही भात। हो गया। तो संगवारी हो, मैं कंघी वंघी कर डरे हूँ, तैयार हो गई हूँ। देखो, अब जात हूँ चाय पीहूँ। एक बार चाय पी डरे हूँ, अभी फिर जाके पीहूँ, काबर कि मैं शाम के भी दो बार चाय पीता हूँ, सुबह भी दो बार चाय पीता हूँ। तो चलो देखथन नीचे का होथे। अउ हमर घर एक ठो गूंगा मास्टर का करत, त दिखात हूँ आप मन ला। चाय पी लेथन, चलो। देखो संगवारी हो, अभी अब नहीं बोला हुआ। बोलना, बोलना, बता ना, कब रे? बता, बता। बता ना। अभी तो। एला मैं एक ठो सवाल पूछा तो बता दे, ठीक है? देखो संगवारी हो, ये बता पाही नहीं। चल, वो जो का बताओ ना, बकरी सब्जी बनाथे ना, मटन दिखत ना, का सब्जी बोलथे छत्तीसगढ़ी में, बता। हाँ? का बोलथे मिली? बकरा। ए, का सब्जी बोलथे छोटी? सुन अच्छा से, बोकरा बोलथे, बोकरा साग, समझे? अब एक ठो पूछा था नहीं, जब प्याज ला का बोलथे छत्तीसगढ़ी में? देख, का छत्तीसगढ़ी है, बताओ संगवारी हो, बता नहीं पाथे। इसी कारण अपन परंपरा ल कायम रखो, घर में छत्तीसगढ़ी में गोठियाओ, हिंदी मत गोठियाओ, लइका मन ला कुछ नहीं पता है, बता। प्याज ला का बोलथे? बता, तू देख छुप के में छोटी। बता ना। नहीं पता। ए, बता खुशी। बोलो। नहीं पता मुझे, क्या बोलते? तहूँ नहीं पता? अरे भाभी बुला तो, रुक जा। भाभी जल्दी आ। वो मछली साग रांधा था आज। छत्तीसगढ़ी प्याज ला का बोलथे? ए देखो। जान डरिस, एहू ल सिखा थोड़ा बहुत। गोंदली बोलथे, सही आंसर, गोंदली। गोंदली। टमाटर ला बता छोटी, ए मधु कुमार बता ना। टमाटर ला का बोलथे छत्तीसगढ़ी में? हाँ? नहीं पता, कौन ला पता है? हाथ उठाओ। अच्छा भाभी, तोला पता है? टमाटर, टमाटर। पता रहिसे, लेकिन भूल गए। भुला गए। कौन बता सकता हो, बताओ, चलो जल्दी याद कर, जल्दी जल्दी। भिंडी ला जानत हो, टमाटर ला नहीं जानत। भिंडी का बोलथे? रामकलिया। रामकलिया। रामकेलिया जगह रामकेलिया, रामकेलिया बोलथे। रामकेलिया ना? त संगवारी हो, आप मन कमेंट्स करके बताहू कि टमाटर ला छत्तीसगढ़ी में का बोलथे, ठीक है? देखो भाभी अभी तक सोचत हे, अब ये कल बताही, तब तक आप मन भी आंसर दूहू मोला का बोलथे। अब यूट्यूब में सर्च करिए फटाफट का बोलथे। त संगवारी हो, हमर घर खाना पीना अभी बने नहीं है, रात के 9 बज के, अउ हमन बैठे हैं, तहन भाभी बनाइस खाना, अउ अभी मोला बर्तन धुलवाही रात में। यहाँ सारा आप मन ला दिखाऊँ मैं, कितना सारा बर्तन धोहूँ। त जात हूँ मैं अपन बेटी ल थोड़ा सा पढ़ा लेता हूँ, ओकर बाद मिलहूँ मैं किचन में। आज थोड़ा सा रूटीन दिखाऊँ आप मन ला। ओए! क्या हो गया तेरे को? ओए! गे रहे मोर बेटी ल पढ़ाए बर, काबर कि ओकर मंडे को टेस्ट हे। अउ यहाँ पे वो मैथ्स के जो होमवर्क रहिस हे, ओला कंप्लीट करत हे। अउ एला पढ़ाए में ज़्यादा मोर परेशान होए के जरूरत नहीं पड़े, मतलब कैचिंग पावर अच्छा है मोर बेटी के, त कर लेथे त फटाफट। अउ मैथ्स ला तो बहुत ज़्यादा ही ओला पसंद है, त वो कर लेथे। त यहाँ पे देखो, थोड़ा सा पढ़ाई टाइम, ओकर बाद में जाके मैं बाकी काम कर लूँ। त संगवारी हो, आप मन ला मैं थोड़ा से रूटीन दिखाने वाला रही हूँ शाम के, जो मैं बर्तन वर्तन धोने वाला रहे हूँ, नहीं हो पाइस, काबर कि मोर फोन ला जब्ती कर ले रहिस मोर बेटी। अब देखो, रात के 11:30 हो गए, कोई लइका घर में नहीं सोए हो। देखो, हेलो करो किट्टू, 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 किट्टू। इसको बाहर रख। मिठी, इसको बाहर रख। ए, मिठी, इसको बाहर रख। अभी सब झन मन जागे, त सुबह कोई नहीं उठे, लइका हो या बड़े, सब लेट तक सोही। अभी देखो। अउ एकर मन के क्यूट क्यूट वीडियो दिखाहूँ संगवारी हो, काबर कि मैं डाले रहे हूँ एकर मन के व्लॉगिंग जो मोर बेटी मन करे रहिस हे, लेकिन यूट्यूब पता नहीं काबर डिलीट करिस, मैं भी नहीं समझ पाहूँ। त इसी थोड़ा बहुत के बीच में डालूँ ओकर मन के व्लॉगिंग ला। अउ आप मन देखो एकर मन के मस्ती, ये देखो। किट्टू, किट्टू गाना गा तो। नहीं। गाना गाना किट्टू, गाना गा, गाना गाओ। कौन आ गए? और छोटा करूँ। एला कभी कभी याद होता है। ओती बार देखो, एक झन टीचर बने। ऊंचा करूँ थोड़ा सा। त संगवारी हो, आज के हमर छोटे मोटे कॉमेडी वीडियो, थोड़ा से रूटीन आप मन ला कइसे लगिस हे, कमेंट्स करके बताहू। अउ देखो, मोर बेटी मस्ती करत हे, ऐसी लइका पिचका रहिथे ना कि कोई काम करना चाहबे ना त नहीं कर सकत। त संगवारी हो, आज की वीडियो बस ऐसे ही रहिस हे, छोटे से। अभी मैं खुद नहीं समझ पाऊँ कि किस टाइप के वीडियो बनाऊँ इसे करके, त कोशिश करत हूँ बनाए के। अउ अच्छा लगही त लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू संगवारी हो, अउ बेल आइकन ला जरूर दबा दू, ताकि जब भी मैं वीडियो डालूँ त आप मन तीरा नोटिफिकेशन पहुँच जाए। त मिलथन हमन आगे की कुछ दूसरा वीडियो में, नया वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।